कतका रुपया के होही तेला जल्दी बता, हमन करा टाइम नइ हे। हाँ, ओतका ह तुमन के होही। 5 एकम 5, 5 दूनी 7, 5 तिया 25, 5 दहम 100। ओतका कुकरी ह ना तुमन के 1000 के होही, 1000 के। आवा मुर्गा हे मुर्गा, मात्र 130 रुपया किलो, 130 रुपया किलो। त जादा देरी झन करा, रस्ता के माल सस्ता मा। त संगवारी हो, ए पाती खरेली के मुर्गा ला हमन करा लेगा, हमन करा हर प्रकार के मुर्गा मिलही। जादा चबोइया के लिए काकरेल मिलही। अउ कम चबोइया के लिए बॉयलर मिलही। साला करिया, मुर्गा भागही त तोला मार घला मिलही। एती बर तैं प्रचार करे बर मत भीड़। मुर्गा भागही ना त तोर लेड़ी पोटी एक कर दहा। साले दिन भर तो देखत हबे, अपन दोनों कोई ओइच करा खड़े हे, कछु नी करना हे। अउ मुर्गा ले ला कहिके हाका बस पारत हा, अउ मोर करा कुकरी मरवात हा, कुकरी ला छिलवात हा। बेटा जादा झन गोठिया, नहीं तो ना मुर्गा छिलवा के संग संग म पोटियो धोवा देबो। ठीक ठीक काम ला तुमन मोर करा करवात हा। बाबू रे, एकर लिए तोला एक दिन के 300 रुपया मिलत हे। ले ना, उसना कहत हस त मैं ह तोर जगह म आवत हा, तैं एकर आ। हाँ, हाँ, ले ना, आ ना ता। साला करिया, चुपचाप रही ओकरा। साले कोढ़िया होवा। अरे फंटर लोग, तुम लोग दुकान खोले हो क्या रे भाई? अरे हाँ संजू बाबा। अरे ठीक है रे भाई, इधर धंधा मंदा नहीं चलेगा मेरा बाप। अरे हाँ संजू बाबा, ओकरे सेती तो एकरा दुकान खोले हन। अरे चलो ठीक है रे भाई, मेरे लिए फटाफट 1 किलो मुर्गा पैक कर दो। क्या रेट लगाए हो 1 किलो मुर्गे का? अरे संजू बाबा, लगाए बा तो 1 किलो के 130 रुपया देथन, लेकिन तैं अपन आदमी अस ना, त 1 किलो के 100 रुपया दे देबे, अउ कोनो ला कबे मत। अरे हाँ हाँ मेरा भाई, चल जल्दी पैक कर। चल बच्चू, भकाक से पैक कर संजू बाबा बा मुर्गा। हाव, हाव। ये ले गा संजू बाबा। हाँ हाँ दे रे भाई। ये ले तेरा पैसा भाई। हाँ हाँ दे। चलो मैं निकलता हूँ रे बाप, तुम्हारे बहुत सारे ग्राहक आ रहे हैं। हाँ हाँ संजू बाबा। अरे तुमन का देखत हा, आवा ना गा, एकदम सस्ता में बेचत हन मुर्गा। मात्र 130 रुपया किलो। पूरा हमर गांव भर में कोई नहीं देथे। चल बे करिया, भकाभक मुर्गा मन ला मारे के चालू कर। हाव हाव। अरे तुमन का देखत हा, एती आवा ना गा, एती आवा तो कम जादा करके रेट ला देबो गा। का रेट लगा हे गा मुर्गा के? गाँव गाँव के आदमी मन ला कम मा देथन गा, 130 रुपया किलो लगाए हन। चेम्बर वाला मुर्गी के 100 रुपया लगाए हन, अउ का कथे ओ पोकी बॉयलर के ना 130 रुपया। हाँ? ले ता मोर बर 1 किलो बॉयलर मुर्गी जल्दी पैक कर दे। हाव, हाव, हाव। चल दे काका, दू चार ठा कुकरी ला भकाभक मार तो। अबे, पहली कटाए तेला बेच ना, तेकर ले मारबो। हाँ, हाँ, चल तो बच्चू भाई, इमा के ला पैक कर देथन। ले चल ता, हाव, इमा के पैक कर देथन। ये ले धर गा तोर 1 किलो मुर्गा। या तो 1 किलो ले कम हे कस लागथे गा। तो कहे के मतलब का हे गा, कांटा मार के बेचत हन हमन ह। ओतेक ताके अगर तोला शक हे ना, त जा बाबूलाल के दुकान में तौला लेबे, तेकर बादे देबे पैसा हमन ला। नहीं लागे गा तौलाए बा। अउ एको ठा कुकरी के गोड़ई डाले हे कि नहीं? ओकर तैं टेंशन मत ले, ओमा कुकरी गोड़ई अउ चार धरी वा सब डले हे। देखही त तोर डौकी खुश हो जाही। बने चाप चाप के खा मई पीला। लेवा बाबू हो, जात हा, तिहार बारे खाना वाला जल्दी बनाए बर लागही। अउ कुकरी के पैसा कोन दिही, तोर बाबू हा? हाँ, हाँ, हमर यहाँ के मोर छोटे बाबू ल भेजिहा, वही ह दिही लाके। हाँ, हाँ, ले चल, ठीक हे। आज तो हमन के दुकान ह फुल चलही कस लागत हे बे बच्चू। हाँ, हाँ, तैं सही कहत हस बे करिया, ओ जात हव कोन कोन हमर दुकान। जा बे करिया, जल्दी जल्दी कुकरी मन ला भकाभक मार, अउ गरम पानी करके ओला उसन। अउ कुकरी के पोटी मन ला एक जगह तेमा करबे बे कक्का। अभी एक से कई कुकरी के पोटी लेवाय, कोई ला फ्री में नहीं देना हे। हाँ, हाँ, ले चल, ठीक हे, मैं कुकरी मन में गरम पानी करत हाँ। आओ बेटा हो, कैसे लगाए हा कुकरी किलो? अरे, गाँव घर के आदमी मन बर 130 रुपया किलो लगात हन गा। बतावा गा मुनीम, के किलो तौलन तुमन बा? 130 रुपया तो कुछ ज्यादा हो जाथे, थोड़ा कम लगावा। हाँ, हाँ, बाबू, थोड़ा कम लगावा। कम लगावा। अभीचे 150 रुपया किलो में बेचत रहेन गा, जल्दी बेचा जाही कहिके 20 रुपया कम कर दे हन। अउ एकर ले कम में देबो त घर ले घाटा हो जाही गा बाबा हो। लेवा त चला ठीक हे, तीनों कोई बर 2-2 किलो तौल देवा। हाँ, हाँ, लेवा चला ठीक हे, 2 मिनट रुका। चल तो रे काका, जल्दी भकाभक मार कुकरी मन ला। हाव, हाव। 110 रुपया, 110 रुपया, 110 रुपया। कुकरी किलो हो गे मात्र 110 रुपया। अबे, अबे, ये कोन हे बे? 110 रुपया किलो में कुकरी ला बेचत हे। 110 रुपया, 110 रुपया, 110 रुपया। बायलर कुकरा मात्र 110 रुपया। अबे, एमन तो पूरा धंधा ला खराब कर दिही बे बच्चू। हाँ हो बे, अच्छू ते कहत हस ते तो सही बात हे, पूरा धंधा खराब कर दिही एमन ह। मजा आवा कुकरी ले ओमन का, अभी मैं कुकरी बेचत ओमन ह। कुकरी फारम म ओमन के कुकरी ला बीमारी आ गे, तेकरे बर ओमन ह कम म बेचत हे गा। ओमन करा के ला मत लाहा। साला दार वाला बीमारा कुकरी ल बेचत हा। साला हो, बीमारा कुकरी काकर ला कथा बे? तुई मन से जाना, कुकुर चाप दे, इसकी कुकरी बेचत हा। आवा गा, बढ़िया कुकरी हे हमन के हा। एती आवा गा, हमन के पूरा केवसी मारे, ओमन भड़कात हे तुमन ला। आओ, चला, चला, ओई मन का चली, ओमन सस्ता म बेचत हे। अरे, ओमन के मतलब होगा, बीमारा कुकरी हे, हमन के लेवा निकता हे। भाई, ये तुमन के गोठ ला रहन दे। जेती दू पैसा सस्ता मिलथे, मोनी मोर कोती लेहे जाथे। चला, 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 जल्दी गा। अब कइसे करबो बे बच्चू, ए टूरा मन तो पूरा हमन के धंधा ला मार खवा दिही। ए साला दाल वाला पूरा बीच में आके माहौल ला खराब कर दिस। अब कइसे करबो बे बच्चू, तहीं ह बता। सस्ता देथे ती अंगत सब भागही, हमन कोती कोई नइ आय। अउ हमन रेट ला कम करबो त घर ले घाटा हो जाही। अरे मोर रहते तुमन काबर टेंशन लेथा बे? मोर जगह एक ठा मस्त आइडिया हे। रुक, मैं गोल्डी अउ बारूद ला फोन लगा के बलात हंव। हेलो, हाँ बे गोल्डी, कहाँ हस बे? हमन ह ना कुकरी दुकान खोले हन, तेकर आगू मा अउ मन दुकान खोले हे। हाँ, त तुमन ला ई काम करना हे, पैसा लेके आवा। हाँ हो बच्चू, तैं टेंशन मत ले, मैं तुरंत पैसा लेके पहुँचत हंव। हाँ, ले चल रखत हंव, अउ तुरंत फटाफट काम ला कर। हाँ हो। अब तुमन बस देखत जावा बाबू हो, आगे का होही तेला। बताओ ना, कतका कन लहा? आओ, हमन तीनों कोई ला जल्दी दे 2-2 किलो। अरे, 10 मिनट रुके बर लागही गा। पानी वहाँ गरम नइ होए हे, मुर्गा ला मारे बर लागही। हाँ, हाँ, ठीक हे, ले चल जल्दी कर। 20 रुपया सस्ता पाथन त 10 मिनट का, 1 घंटा अउ रुक जाबो। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। ले चल तो लौकी भाई, कुकरा मन ला भका भक मार, गरम पानी कर। कइसे लगाए हस गा मुर्गा के किलो? अरे गोल्डी तैं, 110 रुपया लगाए हन यार, कटिंग मुर्गा किलो। ओ दे, गोल्डी अउ बारूद पहुंच गे ओमन के कुकरी दुकान। अब टेंशन मत लेवा, हो गे हमन के काम। कटिंग नइ लेना हे हमन ला, खड़ी लेना हे खड़ी। कतका पड़ही तेला बता। खड़ी तोला सस्ता पड़ही यार, 100 रुपया किलो। 100 रुपया पड़ही ना। हाँ, त जतका ला हमन बर पैक कर, अउ कतका रुपया के बनत हे तेला बता। त का कहे, जतका तुमन लिहा? ठीक हे, ठीक हे। कतका रुपया के होही तेला जल्दी बता, हमन करा टाइम नइ हे। ओतका ह तुमन के होही, 5 एकम 5, 5 दूनी 7, 5 तिया 25, 5 दहम 100। ओतका कुकरी ह ना तुमन के 1000 के होही, 1000 के। ले चल त, जादा दांत मत निपोर, जल्दी पैक कर। ओ दे पिंजरा सुद्धा पैक हवे, जावा धर के लेग जावा। ए ले धर पहिली तोर 1000 रुपया। हाँ, हाँ, ठीक हे। चल रे बारूद, कुकरी मन ला धर के लेगे लाग। चल गोल्डी, एक, दो, तीन। आओ, हमू मन ला दे ना गा कुकरी जल्दी। जतका कुकरी तो बेचा गे गा। भाई के जावा तुमन अच्छू बच्चू का बिसाहा। ये कटिंग मारे हे ते कुकरी हमन के, हमन खाबो एला। आओ, तुमन अइसने बीच में धोखा दिहा, अब हमन तुमन का कभू नइ आन कुकरी लेहे। हमन के काम हो गे बे बच्चू। अब हमन के छोड़ अउ कोई नइ हे कुकरी बेचने वाला। अब सब झन हमीच मन करा आही कुकरी लेहे। हाँ, हाँ, ते सही कथस गोल्डी, ओ दे आतेच हे कुकरी लेहे अउ। एती आ जावा तुमन, तीर म हो जावा। आवा, आवा, मात्र 200 रुपया किलो कुकरी के। काकरेल के 180 अउ बॉयलर पोकी के 200 रुपया। आवा, आवा, जल्दी आवा, थोकेच कन बचे हे। आओ, अभीच तो 130 रुपया किलो में देत रहा, त कइसे अतके ताके रेट ला बढ़ा देहा? तोला कुकरी लेना हे त ले, नइ तो जाए करा ले। धंधा के टाइम जादा कचर कइया नइ चले। लेना हे त ले 200 रुपया किलो मा, नइ तो खिसा के करा ले। जावा तिहार बार के भाजी साग मा खावा। आओ मियाँ, तिहार बार के भाजी साग मा कोन खाथे रे बाबा? अरे लइका हो, तिहार बार के भाजी साग मा कहाँ लीलाही गा? ले 2 किलो मोरो बर पैक कर। आओ, मोरो बर 2.5 किलो पैक कर दे। अउ ओमा दू ठो कुकरी गोलाइयो डाल देबे। हाँ, हाँ, आराम से सब कोई आवा, एक एक टोकन कटवावा, धीरे धीरे सब कोई मिलही पारी पारी। संगवारी हो, कल हरेली तिहार हे, त कुकरी खाए बर दांत ला बने टेके रखे रहिहा टेवना पखरा मा। अउ अगर हमन के वीडियो पसंद आइस होही ना, त तुरंत लाइक करा। अउ अगर हमन के यूट्यूब चैनल में नया हो, त सब्सक्राइब करा।